पखो भरसां पंटीह बरहनि जो समाजी अॻवान निसार बलड़ो कैंसर जो जोगो इलाज न थियण ते ज़िंदगी मौत जे ॿिवाटे ते बीठल आहे। गुज़िरियल 2 सालनि खां कैंसर जहिड़े मूज़ी मर्ज़ सां झड़ींदड़ नौजवान सरकारी सहायता इलाज न थियण ते हॾनि जी मुठ बणिजी वियो। संदसि इलाज ॿाहिरि मुल्क मां थियण जो चई डॉक्टरनि वधीक इलाज खां जवाब ॾेई छॾियो। राब्तो करण ते कैंसर में मुब्तला नौजवान निसार बलड़ो ॿुधायो त हू मूज़ी मर्ज़ में मुब्तला आहे। वसावर मुख़्तलिफ़ अस्पतालनि मां इलाज करायो पर को बि फ़ाइदो न आहे थियो। गवर्नर इमरान इस्माइल ऐं वज़ीर सिहत सरकारी सतह ते इलाज जो ऐलान कयो। आगा खान अस्पताल में दाख़िल करायो वियो पर कुछ महीननि बाद डॉक्टर इलाज जी रक़म न मिलण करे इलाज खां खुद जवाब ॾेई छॾियो। हुन चयो त हींअर डॉक्टर ॿाहिरि मुल्क मां इलाज जो चयो आहे जंहिं ते 80 लाख रुपया ख़र्च ईंदो, जंहिं लाइ सरकार संदसि मदद करे हुन जी हयाती बचाए। मेरा नाम निसार अहमद है और मेरा ताल्लुक लाड़काना से। मैं 3 साल से कैंसर के मर्ज़ में मुब्तला हूँ। मैं बहुत गरीब हूँ। मेरा इलाज जो है वो कुछ लोगों को फंडिंग वगैरह से चल रहा है। मेरे अब तक के MD फैज़ अली शाह से रिक्वेस्ट करता हूँ कि बड़ा मेहरबानी मेरे लिए कैंपेन चलाएं, मेरा केस हाईलाइट करें जिससे मेरा इलाज जो है फ़ॉरेन में या जहाँ कहीं मुमकिन हो वहाँ भी मुकम्मल हो सके। विजिट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप की वेबसाइट awamiawaz.pk।